नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो कि हम रोज नया से नया कलाकार, गीतकार, साहित्यकार, संगीतकार, फिल्मकार, मतलब सब अलग-अलग कलाकार मन ला लेके आवत हवन। तो वइसने ढंग के हमर बीच आज के खास मेहमान जो है पवन कुमार गुप्ता जी, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म के डायरेक्टर है और राइटर भी है और निर्देशक भी है, निर्माता भी है। तो सबो काम ला भैया अइसने कर लेथे। तो भैया जी, हमर कवि के संग चाय चैनल में आपके हार्दिक अभिनंदन और हार्दिक स्वागत है। तो भैया, मैं सबसे पहले आपसे ये जानना चाहूँ कि आप फिल्म घलो लिख लेथो और डायरेक्टर घलो कर लेथो और ओकर निर्देशक कर लेथो, अब तो सारी चीज ला आप कर लेथो, तो सबे पैसा तो आपे के झोली में जावत होही। नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं है। एक्चुअल होथे का कि मैं राइटर नहीं हूँ। जी, जी, जी। लेकिन छत्तीसगढ़ में स्टोरी लिखवाना एक बड़ा कठिन काम है। बिल्कुल, बिल्कुल। और जो हम सोचथन कि हमर पब्लिक ला, दर्शक ला का चीज पसंद है, जी, जी। जो हमन अलग से फिल्म देखथन ना, तो हाँ। वैसे हम महसूस करथन कि हमर दर्शक मन कौन सा फिल्म देखत है। जी। तो वैसी टाइप की स्टोरी लिखवाए कोशिश करथन, वो हमारे यहाँ राइटर मन है, हाँ, हाँ। बट मैं ये कहूँ कि राइटर मन हा सामने नहीं आते या जी। हमन हा नहीं पहचान पात हन मन ला। जी, जी, जी। यहू ओकर बाद मैं माफी चाहूँ एकर बाद। जी, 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 जी। ऐसे है कि अब जो हम चाहत हन ओला लिखवा पावन, ना वो लिख पाए। जी। तो हम खुदे लिखे कोशिश करथन कि चल भाई, हम खुदे लिखथन इसी। हाँ, कई ठो जैसे राइटर मन ह लिखते हैं, हाँ। तो हो सकते हैं वो में आप लोग कुछ चाहिए, हाँ। तो कुछ चाहिए तो फिर पे वहाँ पे घुसा सकत हो, तो वो हमसे खुदे लिखे पड़थे। तो भैया, आप छत्तीसगढ़ी फिल्म इतना सारा बना चुके हो, कतेक अकन बनाए हो वैसे अभी तक के? नहीं, वैसे अगर डायरेक्शन की बात करूँ आप मन, तो मोर दो ही फिल्म है। दो फिल्म है। हाँ ना। छत्तीसगढ़ी फिल्म में दो फिल्म मतलब मैं डायरेक्ट करे हूँ। जी। हाँ ना, एक फिल्म ला प्रोड्यूस भी करे हूँ मैं। जी। तो पहला फिल्म वो जो मोरी से डायरेक्शन वाले के ही था, तोर खातिर। जी। और अभी बनाए हूँ अतरंगी। जी, जी। तो अतरंगी ला प्रोड्यूस भी करे हूँ और डायरेक्शन भी जी। करे हूँ। अभी काफी चलिस। हाँ, काफी चलिस नहीं कहूँ मैं, मतलब फिर जब मैं रिलीज करूँ ओला, काबर कि थोड़ा सा गदर आ गे रिहिस सामने। हाँ, हाँ, हाँ। वो महू थोड़ा सा बेवकूफाना हरकत करे कि जी। गदर के आगू मोला नहीं आना रहिस। हाँ। हालांकि वो सब जगह रिलीज नहीं हो पाए है। जी, जी, जी। अभी दुर्गे और का बोलना चाहिए, रायपुर में रिलीज हुई वो पिक्चर है। हाँ। दो जगह रिलीज हुए हैं। जी। बाकी जगह रिलीज करना बाकी है। तो अभी समय देख के अच्छा समय मिल जाए तो रिलीज कर दूंगा। तो हमर संगवारी मन ला मैं यही बता देना चाहत हूँ, जैसे अतरंगी फिल्म आही, हमर यूट्यूब चैनल जो है कवि के संग चाय, वो में आप मन ला बिल्कुल हम संदेश भेजबो। तो हमर चैनल ला लाइक कर लू, सब्सक्राइब कर लू, और जे दिन वो फिल्म जैसे आही, तो वो दिन हम बिल्कुल मतलब आप मन ला संदेश पहुंचाबो। जी, जी, बिल्कुल। और बिल्कुल ये फिल्म बहुत स्पेशल बने हुए, हमला पता है, और हम देख भी चुके हैं दुर्ग में जब लगे रहिस। अच्छा। तो हम आके देखे भी हवन, तो फिल्म बहुत सुपर हिट है। तो फिल्म ला अभी वो जो हिंदी फिल्म गदर आए के वजह से अभी ब्रेक लगा देंगे। हाँ। कि और दूसरा जगह नहीं लगा पाए। नहीं लगा पाए। तो अभी फिर से रिलीज होना है। अभी 7 तारीख को आ सकते हैं पिक्चर है, लेकिन अब वही गदर वाले हाल। जी, जी, जी। जवान आथे अब। हाँ। तो भैया बड़े फिल्म है, बड़े डायरेक्टर है, बड़े एक्टर है, तो वो आगे टकराना ठीक नहीं है। बिल्कुल। तो थोड़ा सा रुक के। जी, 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 जी। तो भैया, जैसे आप ये फिल्म लाइन में आए के पहली अउ कहीं से एकर लिए ट्रेनिंग ले हो का? डायरेक्टर बने हो, प्रोड्यूसर हो, बहुत सारा चीज आप करत हो। नहीं, नहीं, तो नहीं, यही छत्तीसगढ़ में ही करे हो? हाँ, हाँ। नहीं, वैसे मैं बता दूं आप ला कि फिल्म के शौकीन मैं शुरू से रहे हूँ। जी। और हमारे अभी जी हम बैठे हैं, जी, जी। के के चौबे सर के घर है। जी, जी। कृष्ण कुमार चौबे पूरा नाम है। जी। ये हमारे गुरु भी रहिस हे और हमला पढ़ाए घलो के स्कूल में, महात्मा गांधी स्कूल में पढ़े हूँ मैं, वो महात्मा गांधी स्कूल में सर टीचर रहिस हे। जी। तो सर ड्रामा करे। हाँ। और सर ला हमन ड्रामा करत देखन तो हमन ला इच्छा होए कि हमन ड्रामा करन की। जी, जी, जी। ड्रामा हमन हा करना शुरू करे। हाँ। ड्रामा तो मैं करा हूँ, हालांकि मैं मार घलो बहुत खाया हूँ। हाँ। हालांकि मोर अंदर फिल्मी भूत रहिस हे। अमिताभ बच्चन के पिक्चर बहुत देखा हूँ मैं। अच्छा। तो अमिताभ बच्चन के पिक्चर देख के मैं वैसे नकल भी करे के कोशिश करा हूँ। और ड्रामा जब करा हूँ, हाँ, मैं कहीं ना कहीं अमिताभ बच्चन की छवि आ जाए मोर अंदर। जी, जी। मार घलो खाओ। हाँ। हमारा कहा है कि भाई तेरे एक्टिंग कर, हाँ। है ना, और नकल मत कर, सीख। बिल्कुल, बिल्कुल। तो मोला वही समय मोर उद्देश्य रहिस हे कि मैं ड्रामा एकर से नहीं करूँ, ड्रामा करना ही। जी। मैं ड्रामा एकर से करूँ कि ना मोला फिल्म में जाना है। बिल्कुल, बिल्कुल। तो फिल्म में जाना है और इसने घटना घटित घर ले, तो घर ले मैं, हाँ, बाबूजी, हाँ, मतलब, साले पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं दे, ये नहीं करे, मार और दी, तो मैं बम्बई भाग गए हूँ। जी, जी। महूँ ह करीब नहीं, मतलब 3 साल। ककरो घर के होय, सियान मन ह, मतलब, ये फिल्म में, कलाकारी में, इस टाइप के लाइन में जाबे त एक बार टोका टाकी जरूर करथे। हाँ, हाँ, और बड़ा भविष्य नहीं जाना तो। बड़ा गंदा शब्द कहा मोर बाबूजी, नचनिया कहा बोला। जी, साले मोर घर में नचनिया पैदा हो गई के। त बम्बई भाग गए रहे मैं। जी। और मैं बम्बई में करीब 2.5-3 साल स्ट्रगल करे हूँ मैं। जी, जी। और फिल्म वाला बड़ा ध्यान देखा हूँ जी। कि फिल्म ला बनाथे कइसे, ये सीन ला कइसे ले होही, ये सीन ला कइसे ले होही, ये सीन ला कइसे ले होही। हाँ। तो ये चीज में थोड़ा इंटरेस्ट भी रहिस मोला। जी। और ऐसे कोई मौका तो नहीं मिलिस मोला, कोई गुरु बनाए के ऐसे मौका नहीं मिलिस कि मोला कोनो ये करिस, लेकिन अपने अपन देख देख के, देख देख के, जी, जी। इत्तेफाक से मोला एक्टिंग के चांस मिलिस छत्तीसगढ़ में। फिल्म बनिस, का बोलना चाहिए, छइयां भुइयां, मोर छइयां भुइयां, एक फिल्म बनिस सतीश जैन भैया के। जी, जी। और वहाँ, हालांकि ओकर पहली वो पिक्चर आ रहिस हे, कहि देबे संदेश आ रहिस हे। वो तो ब्लैक एंड व्हाइट रहिस हे, कलर फिल्म। कलर फिल्म में, मतलब, मोर छइयां भुइयां आइस, और वहाँ से हम के हिम्मत होइस कि हम वाला फिल्म बनाना चाहिए। बिल्कुल। तो हमन ह शुरू करेन, और छत्तीसगढ़ में, मतलब, वो भी डायरेक्टर मन भिड़िस, एक्टिंग करे के हमला मौका मिलिस। जी, जी। और मैं सबले बड़े धन्यवाद दूँ नकुल भैया ला, नकुल महलवार जी ला, जी। कि वो ह अपन पहला फिल्म मोला चांस, हालांकि मैं मोर पहला फिल्म उत्तम तिवारी के साथ शुरू करे हूँ मैं। जी। लेकिन उत्तम तिवारी के साथ शुरू करे में मैं कहूँ कि अतेक छोटे से रोल मोला मिले रहिस हे। हाँ। और जैसन मैं एज अ जो एक्टर रहे हूँ मैं, जी, जी। मोला वैसन टाइप के, मतलब, नहीं मिलिस काम। जी। तो नकुल भैया मोला पहला अपन फिल्म में एक बड़े खलनायक रोल में मोला लॉन्च करिस। कौन सी फिल्म है इस बार? भुला झन देबे। अच्छा। भुला झन देबे मोर पहला पिक्चर बड़े पर्दा के रिहिस। जी, जी। तो वो पिक्चर में एज अ खलनायक मैं काम करे। जी, जी। और इत्तेफाक से वो फिल्म ह बहुत हिट नहीं हो पाइस वो। जी। लेकिन मोला अच्छा मुकाम मिलिस, मतलब मोर रोल, मोर काम ला मतलब लोगन पसंद करिस। जी। और मोला काम मिलना शुरू हो गया। मतलब वहाँ से मोर फिल्मी प्रक्रिया जो रहिस हे, जी, जी। वो शुरू हो गई। तो भैया, जैसे फिल्म लाइन में अभी कौन सी फिल्म आने वाला है आपके, और ये अतरंगी के अलावा और कोई फिल्म की तैयारी है? हाँ, हाँ, एज एक्टर तो मोर अभी करीब नहीं, नहीं, मैं 8-10 पिक्चर, मतलब, पड़े हैं। अच्छा। एक्टर कहूँ था, एज एक्टर जो कहूँ मोला, हाँ। अभी तीजा के लुगरा पार्ट 2 आत हे, जी। हार्ट बीट आत हे, जी, जी। ऐसे 8-10 पिक्चर है, जिनमें काम करे हों, पिक्चर मन ह बने पड़े हैं। अच्छा। हालांकि का होइस ना कि पिक्चर ह तब के बने पड़े हैं, तीजा के लुगरा तभी करे हों मैं। हाँ। लेकिन वो पिक्चर हार्ट बीट जिसे बताया मैं, हाँ। जी। ये सब पिक्चर का, एक ठो पिक्चर रहिसे, बड़े घर की बेटी, ऐसी कुछ रहिसे वो। हाँ। तो ये सब पिक्चर मन ह, जो ये कोरोना काल है ना, हाँ। कोरोना काल के पहली बने पिक्चर जी, है मन। जी। और वो पिक्चर मन ह अभी अटके छे, मोरो पिक्चर जो रहिसे अतरंगी ते कोरोना काल के पहली के। जी। और वो अटकिस, तो आज 5 साल बाद रिलीज हुई पिक्चर। हाँ, हाँ। तो इस कारण से रुके पिक्चर। अब ठीक है, रुके रहिसे तो हाँ। देर आए दुरुस्त आए। जी। तो बिल्कुल, मतलब, ओकर फायदा, हाँ, हाँ। मिलही आप ला। हाँ, हाँ, हाँ। तो अभी आपके निज निवास कहाँ है? शंकर नगर, यही दुर्ग के रहवैया मैं। जी, दुर्ग के रहैया हो। और जो शिक्षा दीक्षा वगैरह जो कहाँ हुई? इहिंचे दुर्ग में होय है। मतलब हालांकि मोर जन्म यूपी में होय है। अच्छा। यूपी, हमारे बाबूजी जो रहिसे, यूपी से रहिसे। जी, जी, जी। और ओकर सर्विस लगिस, वो हा यहाँ ट्रांसफर होके यहाँ आइस। जी। तो हमर मन के जन्म करम जो है वो इहिंचे होइस, सब भाई बहिनी मन के, हमन छत्तीसगढ़िया हो गए। जी, जी। आज कम से कम नहीं नहीं में 50 साल उम्र हो जात है वो। अच्छा। तो 50 साल तो निवासी हो गए। यही हो गए, हाँ, मतलब। पूरा नहीं, वही चीज बोला था, मतलब, यूपी में जन्म होइस और ठेठ छत्तीसगढ़िया में गोठियात हो, मतलब। नहीं, नहीं, मतलब, जन्म इहिंचे होइस। अच्छा। लेकिन जीवन पूरा यहाँ, मतलब, मोर एक जन्म बस जो यूपी में होइस, जी। बाकी मोर दू झन भाई और बहिनी घलोक है। जी, जी। तो ओकर में जन्म इहिंचे होइस। अच्छा। चलो, बढ़िया बात है भैया। और जैसे फिल्म इंडस्ट्री के अलावा आपके और जीविकोपार्जन के और कोई साधन? कृषि है मोर पास। अच्छा। कृषि करत रहे हों, अभी 2 साल से बंद करे हों मैं। अच्छा, खेती किसानी घलो करत हो? हाँ, हमारे खेत है। कहाँ में? ये इहिंचे लिटिया सेमरिया में। अच्छा। तो वहाँ खेती करते रहे, टमाटर वमाटर बोए रहे हों, गोभी वोभी लगाए रहे हों, लेकिन बहुत नुकसान होइस। टमाटर के रेट ह गिरिस, डाउन होइस, त करीब आठ ट्रक टमाटर हमला फेंके लग गए। ओहो। और रोड में गिरवा करके ओला बेलन चलवाए ल पड़े। अच्छा। काबर कि ओला फेंक नहीं सकन ना। हाँ। फेंकबो तो बदबू आही। बदबू आही। तो ओला रोड में गिरा के कुचरवाथन ओला। अच्छा। गाड़ी चला करके। अच्छा। तो मतलब वो, हाँ, मशरूम की खेती करके मैं 8-10 ट्रक जो टमाटर ला कुचलवाए हो, अभी 150-200 रुपया किलो रहिस, वो समय निकलतिस। हाँ, तो अब का समय समय की बात है ना, वो समय समय की बात है, वो समय सस्ता रहिसे, मतलब तोड़ौनी चार्ज नहीं मिले। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। 2 रुपया, 3 रुपया लेथे तोड़नी चार्ज। जी, जी। अउ 2 रुपया किलो टमाटर बिकत नहीं है। हाँ। तो कइसे करो बताओ मोला? तो मशरूम कहत रहे हो? हाँ, मशरूम खेती घलो करे रहेंव। हाँ, तो ओमे का होइस? नहीं, मशरूम खेती अच्छा चलिस। अच्छा चलिस। मशरूम खेती एक्चुअल वो होइस का कि जो लॉकडाउन लगिस, तो लॉकडाउन दौरान कोई काम धाम नहीं रहिस। हाँ, हाँ। का करे जाए? तो एक नया धंधा, हाँ। मशरूम खेती, मतलब मोला, मतलब बहुत पहले सीखे रहेंव। जी। और मशरूम के ट्रेनर भी रहेंव मैं। हाँ, हाँ। ट्रेनिंग भी देंव लोगन मन ला। जी, जी। तो मशरूम की खेती शुरू करे रहेंव मैं, कि अपने घर में बीजा, मतलब बीज कैसे बनाते हैं मशरूम का, और उसको किस ढंग से उसको, मतलब बुआई कर सकते हैं, अपने घर में कितना फसल निकाल सकते हैं। तो मशरूम की खेती करे रहेंव मैं करीब नहीं नहीं मैं 2000 स्क्वायर फीट में। अच्छा। और कमाए हंव, मतलब अभी हमर घर हा मशरूम से चलिस। अच्छा, लॉकडाउन में? लॉकडाउन में चलिस, वो तो भैया, जैसे कि हम ये जानना चाहबो कि अतरंगी फिल्म के जो हीरो है, वो आपके पुत्र है, तो ओकर स्वास्थ्य के बारे में थोड़ा से हम जानना चाहबो कि जैसे 4-5 साल, 4 साल के संघर्ष के बाद में तो वो फिल्म लगिस हे, हाँ। है ना? तो बीच में वो लइका जो है, हीरो है वो फिल्म के, अब ओकर स्वास्थ्य कुछ गड़बड़ चलत रहिस हे, तो ओकर अभी स्वास्थ्य कैसे है? एक्चुअल बताना चाहूँ मैं, हाँ, कि जब ये फिल्म ला हमन करत रहेन अतरंगी, जी, जी। तो अतरंगी 2019 में बनिस। हाँ, हाँ। और 2020 में, 17 अप्रैल 2020 में रिलीज होय रहिस पिक्चर। जी। वही समय लॉकडाउन लगिस। लॉकडाउन लगिस, कोरोना। मतलब स्ट्रगल जो कहत हव आप मन हा, जो संघर्ष कहत हव, तो संघर्ष उनसे शुरू होइस। जी, जी। कि पिक्चर बनाना बड़ा सरल काम है, हाँ। लेकिन रिलीज करना बड़ा कठिन काम है। जी, जी। तो पिक्चर ला हमन बनाएन और रिलीज करे बर हमन डेट ले लेन। जी। और 22 मार्च के लॉकडाउन लगिस। हाँ। और 17 अप्रैल के पिक्चर रिलीज होय रहिस। हमन ये सोचेन कि लॉकडाउन लगे, 15 दिन, 20 दिन लगे हे, जी। खुल जाही। जी, जी। लेकिन वो पूरा साल ला पेर दिस। साल भर पेर दिस। साल ला पेरिस हुआ, ओकर बाद से दूसरइया साल 2021, जी। 2021 से फिर प्रयास करेन। हाँ। और 2021 जो रहिस हे, वो 2020 से खतरनाक रहिस हे। हाँ। मतलब कोरोना काल के, जी, जी, जी। देखे जाए तो ओकर ले ज्यादा खतरनाक रहिस हे, बहुत झन मरिन, बहुत हमर कलाकार दोस्त यार मन घलो। जी, बिल्कुल। का है कि वो जो 20 के जो रहिस ना कोरोना काल, हाँ। वो हा हमन ला एकर सेती महसूस नहीं होइस कि हमर आसपास के लोगन मन नहीं मरे रहिस। नहीं मरे, हाँ। और जो 21 वाले रहिस ना, हाँ, ओमे रंझाझा होइस हे, ममा के लइका, फूफू के लइका, हाँ, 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 वो लइका, तेकर कारण बहुत ज्यादा व्यापक। हाँ, हाँ। लेकिन कोरोना काल जो है, दोनों साल के व्यापक रहिस। हाँ। जी, जी। लेकिन अब 2021, 22 आइस। जी। तो 22 आइस ना, तो ये बात ला बताऊं कि जब हम शूटिंग करन, तो शूटिंग के दौरान वो लइका कहे कि मोर पाँव पिरात हे। अच्छा। मोर घुटना में दर्द हे। जी। घुटना में दर्द हे, कहे वो। तो मैं डांट घलोक दंव, साले दिन भर खेलथस, दिन भर घूमथस, हाँ। बाजी करथस, तो पैर नहीं पिराय? जी। और रात को सूते में तो पैर पिराथे। जी, जी। हमन हंसते मामूली डॉक्टर जो, हाँ, आसपास डॉक्टर, जी, जी। दिखा रहा, दिखा, चेक करा, दवाई ववाई खवा दे, ठीक हो जाए। एला हमन लापरवाही, मतलब एक देखे जाए तो शूटिंग के दौरान हमन ला मालूम पड़ गे रहिस हे कि ओकर पैर में दर्द हे। जी। लेकिन हमन ध्यान नहीं देन बात। जी, जी। ये बात ला 2021, 20, 21, 22 में जी। थोड़ा सा बढ़िस। तो हमन लगिस कि ये क्रिकेट विकेट खेलथे, बॉल वॉल लगिस होही, तो हाँ। थोड़ा सा पिरात हे। और वही समय हमन डॉक्टर ला चेक करवाएन। जी। चेक करवाएन तो हड्डी वाले डॉक्टर ने चेक करवाएन तो बताइस कि भाई, बच्चे को ऐसा क्यों लग रहा है, कैंसर है लक्षण। वो बोलिस कि कैंसर का लक्षण दिख रहा है करके। जी। हम घबरा गए। और ओकर बाद से हमन मेकाहारा ले गेन ओला, जी। चेक करवाए ओला। और चेक करवाए के बाद से मेकाहारा में, मतलब, हमला बाद में लोगन डांटिस घलो। जी। मेकाहारा में, मतलब, कैंसर हॉस्पिटल है, कैसा कैंसर हॉस्पिटल मुझे नहीं मालूम है। जी। बाकी डॉक्टरों का कहना ये है कि कैंसर में ऑपरेशन नहीं किया जाता। हाँ। वहाँ ऑपरेशन कर दिया गया। अच्छा। ऑपरेशन कर दिया गया और ऑपरेशन करने के बाद से केस को बिगाड़ दिए, कंडीशन में ला दिए कि मतलब, जो बच्चा घर से गया था, 55 किलो का था, जी। जब वहां से लेके आया तो 22 किलो का हो गया। 22 किलो का हो गया था और उसके बाद से हम लोग, डॉक्टर ने जवाब भी, मतलब, मेकाहारा के डॉक्टर थे, जवाब दे दिए कि इसको बचा नहीं पाएंगे और व्यर्थ पैसा खर्चा करने की जरूरत नहीं है, जी। क्योंकि बच्चा जो है हाथ से निकल गया है करके। जी, जी। लेकिन मन नहीं माना, मिसेज बोली कि ये काम करते हैं, बॉम्बे ले चलते हैं। जी। तो हम लोग यहाँ से बाय फ्लाइट बॉम्बे गए हम लोग। जी, जी। और बॉम्बे जाने के बाद डॉक्टर वहाँ से दिखाया वो डॉक्टर को। जी। डॉक्टर को दिखाया, डॉक्टर ने तो बोला कि केस बहुत बिगाड़ के लाए हो आप लोग। अब वहाँ फिर डॉक्टर ने चेकअप किया, 18 दिन लगे चेकअप करने में। 18 दिन में डॉक्टर बोलता है कि इसका पैर काटना पड़ेगा। अच्छा। अब पैर काटना पड़ेगा, हाँ, ठीक है, अगर पैर काटने से समस्या हल होता है, होता है। तो काट दो करके। बच्चे से पूछा, बच्चा भी बोला कि ठीक है पापा, आपको जैसा उचित लगे आप कर लीजिए करके। जी। अब पैर काटना पड़ा। जी। पैर काटने के बाद से हम लोग निश्चिंत हो गए और बच्चे को इम्प्रूवमेंट शुरू हो गया, मतलब अच्छा इम्प्रूवमेंट हुआ। और जैसा 55 किलो का अस्पताल गया था वो, जी, जी, जी। वो लगभग शरीर वैसा उसको वापस आ गया। अच्छा। और हम लोग उसको लेकर आए, बड़ा बड़ा खुश था मैं कि चलो ठीक है, जो हुआ सो हुआ। जी। पैर कट गया, नकली पैर बनवाया उसके लिए। जी, जी। सब कुछ ठीक जा रहा था। फिर अतरंगी रिलीज करने का डेट आया। जी। 2023, हाँ। 26 मई 2023। जी। अब वो डेट आया और उसी बीच में बच्चे को फिर से जो जनरल टेस्ट होता है ना, हाँ, हाँ। चेकअप, उसके लिए फिर बॉम्बे ले गए। जी। और उस दौरान फिर से मतलब ये कंडीशन आया कि डॉक्टर बताया कि जो कैंसर है वो सीने में पहुंच गया। अच्छा। अब सीने में पहुंच गया है तो बोले कि देखो, ऐसा कंडीशन बहुत ज़्यादा ख़राब है और फोर स्टेज में आ गया है। जी। ये सब बताया उन लोगों ने। मन तो छोटा हो गया। अतरंगी का जो डेट था उसको कैंसिल करना पड़ा हम लोग को। जी। अब कैंसिल करने के बाद से फिर से मैं बोला, देखो, जो होना है वो तो होना ही है। जी। भाग्य में जो लिखा हुआ होगा। जी। मैं फिर से तैयारी में भिड़ा, मैं बोला, इसको रिलीज किया जाए करके। जी। और अभी 18 अगस्त का डेट मिला मुझे जी। रिलीज करने के लिए। हालांकि बच्चे का इलाज चल ही रहा है और सब हो ही रहा है। अब मैं भगवान को मान लिया हूँ कि भाई, भगवान जो चाहेगा वैसा होगा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और मैं अपने जो हमको कर्म करना है, वो कर्म मैं कर रहा हूँ। बिल्कुल। यही है, कह सकता हूँ कि भगवान से यही दुआ करूँगा कि उसको जीवन लंबा दे। जी, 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 जी। बस यही कह सकता हूँ, जी। बाकी तो ऊपर वाले के भरोसे। बिल्कुल, तो हमारे चैनल के तरफ से बिल्कुल, मतलब वो फिल्म के हीरो जो अभिषेक गुप्ता जी है, ओकर लिए हम बिल्कुल मतलब प्रार्थना करबो भगवान से कि जल्द से जल्द वो स्वस्थ हो और मस्त हो और ओकर फिल्म जो है अच्छा से अच्छा चले। यहाँ छत्तीसगढ़ी में मैं बताना चाहूँगा आप मन ला कि छत्तीसगढ़ी में अभी हमारे यहाँ के जतका प्रोड्यूसर मन हे, जी। ते मन ह व्यावसायिक नहीं है। हाँ। व्यावसायिक नहीं है, कैसे कहूँ मैं, हाँ, कि कई झन फिल्म बनात हे, तो वो फिल्म ला एकर से बनात हे कि ओला भड़ास निकालना है, हीरो बनना है, हाँ। या अपन भतीजा ला हीरो बनाना है, या अपन जी। बेटा ला हीरो बनाना है। जी, जी, जी। ओमन सोचबे नहीं करे कि फिल्म से अर्न कैसे होही, हाँ। पैसा कैसे कमाबो और हम नेक्स्ट मूवी कैसे बनाबो। कैसे बनाबो। बन गए एक ठन ना, हाँ। बोले काफी है। हाँ। तो ये विचारधारा के यहाँ फिल्म है, जी। बनाते मतलब। जी, जी, जी। वही सब एक बात है कि मैं, हाँ, आज से 2019 की बात है, 2019 में मैं फिल्म मतलब बनाना चाहत रहे हूँ। फिल्म के नाम रहिसे बाज, बाज नाम के फिल्म रहिसे। तो मैं दो चार बजट, हाँ। 50,000, 50 लाख, 40 लाख के बजट। हाँ। 50 लाख, 40 लाख में तो फिल्म बनाबे हाँ। कि अच्छा कैमरा लाबे, कि सब शूटिंग वाले, मतलब कलाकार मन ला समेटबे, बिल्कुल। कैसे करबे, तो वो समझ में नहीं आत रहिसे। हाँ। तो मैं दो चार कलाकार मन से जाके मिले जो यहाँ के स्टार है, नाम जी। काकरो नहीं लूँ मैं यहाँ। जी, जी, जी। तब स्टार मन से मिले, मैं बोले, "भैया, फिल्म बनाना है मोला, और मैं आपका कास्टिंग करना चाहत हूँ।" तो वो मन पेमेंट अतका बोलिस हाँ। कि ओतका एफर्ट मैं नहीं कर पात रहे। जी। घर में आके विचार करे कि का करो, ऐसे कैसे फिल्म बनाओ मैं हा। तो मैं हा ये बात बर इमरोज सिद्दीकी ला बोलहूँ, जो स्टोरी राइटर रहिसे, जी। वो लइका मन के एक ठो स्टोरी लेके आइस। जी। और वो ला के दिस मोला, और हमन बहुत पहले ना एक ड्रामा करत रहे, ड्रामा के नाम रहिसे सवा सेर गेहूं। ये मुंशी प्रेमचंद के लिखे ड्रामा रहिसे। जी, जी। तो बहुत विचार, बहुत मंथन करेन हमन हा। तो मंथन में सवा सेर गेहूं और जो लइका मन के स्टोरी लेके आ रहिसे, जी। ये स्टोरी ला हमन मिला के एक स्टोरी बना। अच्छा। और वो लइका मन के माता पिता जो रहिन, ओमन चाहत रहिन कि हमर लइका काम करे। बिल्कुल, तो थोड़ा बिल्कुल। पैसा बचे के संभावना ज्यादा दिखिस, जी। ज्यादा पैसा दे लगी। हाँ। और कुछ कलाकार मन ला, जैसे रजनीश भैया हो गए, नकुल भैया हो गए, जी। ये मन ला बोले तो ये मन सपोर्ट करे बर तैयार हो गए, भाई हम करबो काम ऐसे ही के। जी, जी। ये मन सपोर्ट करिन। हाँ। तो ये फिल्म ला, मतलब, मैं सीधा सीधा कहना चाहूँ मैं कि मतलब पैसा ना होना जी। अतरंगी के जन्म होना। बिल्कुल। मतलब पैसा नहीं रहिसे, एकर से अतरंगी के जन्म होइस। शायद अगर पैसा होतिस तो अतरंगी नहीं बनाते भाई। नहीं बनती, सही। हाँ, तो पैसा नहीं रहिसे, जी। तो एक फिल्म बनाना है तो अतरंगी बनाना है। अच्छा। और ये अतरंगी बनावत समय बहुत बहुत घटना घटे है। जी। घटना कहीं मेरे योगेश अग्रवाल फांसी लग गई रहिसे। अच्छा। रियल फांसी लग गई रहिसे, फांसी सीन चलत रहिसे, हाँ। पट्टा टूट गई, बेल्ट है। अरे, मतलब शूटिंग करते हुए? हाँ, हाँ, रियल फांसी लग गई रहिसे। अच्छा। हालांकि वो किस्मत अच्छा रहिसे कि एक डॉक्टर आ रहिसे शूटिंग देखे बर। हाँ, हाँ। तो वो हा, मतलब शायद हो सके भगवान ही आ रहिसे वो। हाँ। तो वो फांसी लगिस, पट्टा टूटिस, बेल्ट टूटिस, हमन पकड़ेन ओला। हाँ, हाँ। लेकिन फिर भी नस तो कसा खिंचा गे रिहिस वो। अच्छा। वो तुरंत उतारेन हमन और तुरंत पाइप ला गला में डाल करके, मतलब ओकर पाइप रहिस हे, तो डाल करके वो नली खोल दिस, यहाँ के नली जो जम गे रहिस हे, जी, नली खोल दिस। जी। और तुरंत हॉस्पिटल ले गेन हमन। हाँ। हॉस्पिटल ले गेन त डॉक्टर ह तो एकदम जवाब दे दिस, लेकिन ओला तुरंत रायपुर रेफर करेन हमन। जी। धमतरी में रहिस हे, धमतरी शूटिंग रहिस हे। जी, जी। तो धमतरी से रायपुर ले गेन। रायपुर ले गेन तो मतलब ये है कि 7-8 दिन भैया भर्ती रहिस हे। जी। और मतलब डॉक्टर कहना है कि 1 सेकंड और लेट कर देते ना, जी, जी। बचाना मुश्किल। तो एक बार तरफ से देखे जाए तो अतरंगी में योगेश भैया के, योगेश अग्रवाल नया अवतार है। नया अवतार है, नया जन्म है। बिल्कुल। और लइका मन ले फिल्म बनाना, जी। मतलब अतेक हेडेक का। हाँ। मतलब मोर फिल्म में करीब 50 लइका रहिन हे। अच्छा। 50 लइका लीड में रहिन हे। जी। बाकी से तो लइका मन करीब 100-150 रहिस हे। अच्छा। तो 50 लइका लीड में। अब एक झन ला समझाओ, तो ओला समझाओ, और ओला समझाओ तो ये फ्रेम तोड़ दे, एला समझा के तो वो फ्रेम तोड़ दे, कोनो चिकोटी काट दे, तो कोनो मिर्ची करे, तो कोनो रोना शुरू कर दे। हाँ। शूटिंग के दौरान लेटरिन लग जाए कोनो ला, हाँ। कोनो पेशाब लग जाए, मतलब अतेक टेंशन वाले काम रहिस हे कि मैं का बताऊं, लेकिन फिर भी लइका मन बहुत सपोर्ट करिन। जी। तो वही पिक्चर हा बन के आए हे, कई झन देखे नहीं हे, आप देखे हो कहा था। जी, जी, जी। तो जे नहीं देखे हे, तेला मैं कहूँ कि पिक्चर ला जरूर देखो जी। और लइका मन ला आशीर्वाद दो। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हमर चैनल के माध्यम से बिल्कुल शोर संदेश देबो। तो वो फिल्म में हीरो कौन है? वो फिल्म में हीरो जो है ना, मैं सिर्फ कहूँ कि ओमे अभिषेक गुप्ता जो मोरे लइका है, जी। वही हीरो है, मतलब फिल्म में जो एक्चुअल फिल्म है, बच्चों की फिल्म है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो बच्चों, लइका मन के फिल्म में तो लइका ही हीरो है ओमे। हाँ, हाँ, वही तो चीज। अभिषेक गुप्ता जो मोर लइका है, जी, वही हीरो। जी, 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 जी। हाँ। बिल्कुल। तो और ये तो अतरंगी के बात हो गई। तो अभी नया आने वाला प्रोजेक्ट का है, का तैयारी चलत है? अभी एक अभी स्क्रिप्ट मोला मिले है। जी। गिरवर दास मानिकपुरी जी वो लिखे हैं। अच्छा। स्क्रिप्ट ला। जी, जी। देखे हो तो ओला जब ले प्यार होगे खब ले। जी। एला देखे के बाद हंसी घलोक आथे। जी, जी, जी। और कई बार मैं कही सतीश भैया के नवा, सतीश भैया घलोक के नवा बड़े बड़े नाम के फिल्म करते थे, एक नवा बड़े नाम के फिल्म है। जी, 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 जी। तो एक लव स्टोरी मैं अभी करना चाहत हूँ, करूँ मैं। और स्टोरी बहुत बखूबी लिखा है स्टोरी है। जी, जी। तो पब्लिक ला मजा आही। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो भैया, आप अपन कीमती समय ला हमला देव और अतिक सुंदर जानकारी देव। इतना सारा आप, मतलब, ये जो फिल्म बनाए हो, ये काफी मेहनत करे हो और काफी संघर्ष करे हो, तो ये फिल्म के लिए आप लोगों को बधाई देहूँ और दर्शक मन ला भी यही कहना चाहूँ कि ये फिल्म बहुत अच्छा है, सुपरहिट फिल्म है। अभी सिर्फ दो ही टाकीज में लगे रहिस हे और आने वाला सप्ताह में जैसे भी, मतलब, लगही, 15 दिन, महीना दिन ही लगना, समय 15 दिन मान लो। है ना? तो जैसे आही वो फिल्म तो हम अपन चैनल के माध्यम से आप मन तक के संदेश पहुंचाबो और वो फिल्म ला आप टाकीज में जा करके बिल्कुल देखो। भैया, आप अपन कीमती समय ला हमला देव, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। हमर कवि के संग चाय तरफ ले से हृदय से आभार, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।